जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, अभी खेत गे रहे ना, तो खेत ले आन और शाम के टाइम होत हवे, तो अभी नहाहूँ, पैर हाथ धोहूँ। हाँ, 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 तो वीडियो की शुरुआत करत हूँ। एकदम गर्मी लग गे रहिस हे, पैर हाथ धोहा। तो संगवारी हो, आज हरे तीजही दीदी बहिनी मन के ना करू भात वाले दिन हरे संगवारी हो, मैं भी उपास रहूँ कल तीजा, तो हमू मन ना करेला साग सब्जी बनाबो, करू भात खाबो हमन। तो करू भात के सब झन ला ढेर सारी शुभकामनाएं। कौन कौन तीजा उपास रहू तेन ना, ये वाली वीडियो में कमेंट करके बताहू संगवारी हो। और अभी शाम के टाइम होथे और मैं भी ना काम वाम करूँ, अभी ना आगी वगैरह जलाहूँ। तो चलो आप मन ना ब्लॉग में बने रहो संगवारी हो, ठीक है ना? चलो बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, इतनी गर्मी भरे हव पानी, वो देखो पानी में उधर मारे तो अभी भरे हो जस्ट। दीदी, और इतनी बार कहाँ है लाडो? हाँ, मोर घर आए हवे लाडो मन हा। और संगवारी हो, मोर ना पापा भी आए हवे रोटी अमराए बर, अभी पोरा तिहार के रोटी। तो पापा बैठे हैं। और देखो ये मोर पापा और इहाँ वाले पापा, दोनों झन पापा मन बैठे हवे। मोर पापा ना रोटी धर के आए संगवारी हो, ठेठरी खुरमी, का रोटी ला पता नहीं, मैं खेत गे रही हूँ तो पता नहीं, देखे हूँ, देखूँ तो। और चलो लाडो मन से मिलात हूँ अपना। कहाँ है लाडो? हाँ, ये देखो, अउ एती वाला दीदी भी आहे संगवारी हो, तीजा माने बर हमर घर। तो दीदी है, अउ एती लाडो। रबड़ कैसे दी? अरे रबड़ नो रे, बिचारी ना यार। कहाँ से ना, कहाँ से ना भगवान? रस्सी बांध दे, रबड़ नहीं है था। ना लाडो, देख ना लाडो। कौन गाथिस तो नहीं बता तो वीडियो में। दीदी भुला के कंफ्यूज हो गे रिहिस लइका। अउ दीदी भी आए हवे एती बर तीजा माने बर संगवारी हो, तो चलो बने रहो ब्लॉग में। लाडो फोटो खींचो कहाँ। तो संगवारी हो, हमन जात हवन, कैसे तो भूल जाते हो, वहाँ नहीं जाए। संगवारी हो, लाडो घर जाहूँ कहाथे, नहीं घर नहीं, घर जाहूँ कहा, दाई घर। तो बोले ना छोड़े बर जात ना लाडो, देख तो जय जोहार बोलते चल तो। चलो, एलवा, तुहाँ घर आऊँ की से धरे ला। धरे दे दे, लाडो, ये दिखा। तुहाँ घर आऊँ की किधे? एलो, ले गो। ए दे, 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 दे। हमन दाई घर आहन संगवारी हो, ये देखो, ये दे। चाय धर के निकल, पानी धर के निकलत हस, सगा थन की के? पानी धर के निकलत हस का? ए दे, ए दे, ए दे, ए दे। बर्तन मांजे बर निकल, ले जा। हाँ? बाय लाडो, बाय। हाँ? चल बाय कर दो मोला। ए देख, बाय कर दे वो, ए दो। मोबाइल में निकल जाओ। रिसा गे, काबर रिसा हे तू? तो चलो मैं घर जात हूँ। संगवारी हो तो पापा जावत हे घर रोटी छोड़ के। मात बतात रहिस हवे, नहीं रुकिस हवे। दीदी लगाइस फोन शाम के मजे। बता, बता, मोर पापा चल दिस। तो संगवारी हो, पापा ह चल दिस, रोटी छोड़े बर आए रहिस हवे तेन ह। अब मैं ना आगी जलाहूँ, बैठे रहिस ना, तो बैठे रहूँ ओकरे मन साथ में, मैं जलाहूँ खाना, देखा पहले। तो चलो बने रहो ब्लॉग में, खाना बनाहूँ। नहीं, नहीं काटो, तोरे से वीडियो रही। काटो ना। नहीं काटो, नहीं काटो। इधर पर ठीक आना है इधर। दे, मैं बनाता हूँ, अच्छा ही। तो संगवारी हो, ये देखी बर ना, ठेठरी खुरमी पापा लाहे तेन वाले हरे। ले ना, खात हवन हमन ह। तो संगवारी हो, इतनी बार देखो, बिना आप मन ला दिखाओ, दे, मतलब बताओ ना संगवारी हो, मोर पापा आए रहिथे, तो ये देखो इतना सारा सेव और इतना सारा ठेठरी खुरमी पोरा तिहार के, जो कि ना पापा है ना, मम्मी जोरे रहिसे, पापा ना लाए हवे, मतलब मोर बर रोटी हमरा लाए रहिसे। तो ना खात बैठे संगवारी, सबो झन खाइस हवे थोर थोर। अम्मी सबो बैठे हन घर के। मार खाए के रहते ना। और भी बना संगवारी, मैं आगी जलाहूँ, अभी करेला साग भूनहूँ। आज करू भात खाबो ता। दाल बनात हँव, भात बनात हँव, अउ रोटी बस नहीं बनात हँव, काबर अभी रोटी खात हन ता। है नहीं? करेला दाल खात हँव। तो बने रहो ब्लॉग में। तो संगवारी हो, इती बर आए हे, देखो काकी मन ह भात खाए, करू भात खाए ला आए हवे काकी। दीदी खावत हवे, ए दे। और ना हमन भी गे रहे हन अभी काकी मन घर खाए बर। तो काकी ना ओकर बाद हमा घर ऐसा हवे, अउ हमा घर करेला साग ला दिखात आप मन, ऐसे बने हवे भुंजिया। अउ इती बर टीवी चलत हे अउ नोनी घलो हे, दिखत नहीं कोनो। अउ ना संगवारी हो, माँ सोए हवे, माँ के तबीयत ना खराब हे, बुखार धरे त अब मैं खाऊंगा खाना। बढ़िया आथे काकी? जल्दी जल्दी बांधे के टमाटर ला बांधल ला दुबे का दी छोटका का सुने। मोला कतना बेर कहा रहिस हे? गोठ तो गोठ से सुन नहीं रहिस हे। मैं एकर मन सन गोठियात रहूं त काला सुन। ये देख, तो चलो बने रहो संगवारी ब्लॉग में, मैं भी खाऊं खाना, थोड़ा से काकी घर भी खा के आऊं, एकन घर में खाऊं। संगवारी हो, अभी हो गई बहुत ज़्यादा रात और हमन ना अभी बनाए हवन मेहंदी, ये देखो और ये देख, और ये वाले हाथ में थोड़ा सा फूल बनाऊँ, तो ये वाले हाथ में कैमरा धरूँ तो नहीं दिखा सकत हो संगवारी हो। और ऐसे बनाऊँ, मोला जितना मेहंदी वगैरह बनाए नहीं है तो ना मैं हा इसमें बना लूँ गोल गोल। तो कैसे लगत हे आप मन कमेंट करके बताओ, कल जब ना तीजा तो ओकरे वजह से ना मन हा मेहंदी लगा हन, दीदी भी लगाइस हे, दीदी मन लगा के सो गे संगवारी हो। और कल हरे तीजा तो सबको जम्मो तीजा रवैया दीदी दाई बहन जो भी है ना, सबको संगवारी मन ला ना संगवारी हो, हैप्पी तीज, हरेली तीज की ढेर सारी शुभकामनाएं संगवारी हो। पहले बोल देथों और कौन कौन उपास हो तेला जरूर बताओ कमेंट करके। और कल वो सब खाते हैं, सो भी गए, मैं भी सो संगवारी हो। तो चलो आज वीडियो ना इतने तक रखो, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में एक अच्छे वीडियो के साथ। जय जोहार संगवारी हो, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।